श्री पंचमुखी हनुमत हृदय। ओम अस्य श्री पंचवक्त्र हनुमत हृदय स्तोत्र मंत्रस्य भगवान श्री रामचंद्र ऋषिः अनुष्टुप छंदः श्री पंचवक्त्र हनुमान देवता। ओम बीजं रुद्रमूर्तये इति शक्तिः स्वाहा कीलकं श्री पंचवक्त्र हनुमत देवता प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं ध्यायेद् बाल दिवाकरद्युतिनिभं देवारिदर्पापहं देवेन्द्र प्रमुखः प्रशस्त यशसं देदीप्यमानं रुचा सुग्रीवादि समस्तवानरयुतं सुव्यक्ततत्त्वप्रियं संरक्तारुणलोचनं पवनजं पीताम्बरालंकृतम्। ओम नमो वायुपुत्राय पंचवक्त्राय ते नमः। नमोस्तु दीर्घबालाय राक्षसान्तकराय च वज्रदेह नमस्तुभ्यं शताननमदापः सीतासन्तोषकर्ण नमो राघव किङ्कर सृष्टिपर्वर्तक नमो महास्थित नमो नमः। कालाकाष्ठस्वरूपाय माससंवत्सरात्मक नमस्ते ब्रह्मरूपाय शिवरूपाय ते नमः। नमो विष्णुस्वरूपाय सूर्यरूपाय ते नमः। नमो वह्निस्वरूपाय नमो गगनचारिणे सर्वरंभावनचर अशोकवननाशक नमो कैलासनिलय मलयाचल संश्रय नमो रावणनाशाय इंद्रजिद्वधकारिणे महादेवात्मक नमो नमो वायुतनूर्भव नमः सुग्रीव सचिव सीता संतोष कारण समुद्रोल्लंघन नमो सौमित्रे प्राणदायक महावीर नमस्तुभ्यं दीर्घबाहो नमो नमः। दीर्घबाल नमस्तुभ्यं वज्रदेह नमो नमः। छायाग्रह हर नमो वरसौम्य मुखेक्षण सर्वदेवासु संसेव्य मुनिसंघ नमस्कृत अर्जुनध्वज संवास कृष्णार्जुन सुपूजित धर्मार्थ काम मोक्षाख्य पुरुषार्थ प्रवर्तक ब्रह्मास्त्रबंध भगवन् आहतासुरनायक भक्तकल्प महाभुज भूतवेतालनाशक दुष्टग्रह हरानंत वासुदेव नमोस्तुते। श्रीराम कार्ये चतुर पार्वती गर्भ संभव नमः पंपा वनचर ऋष्यमूक कृतालय धान्यमाली शापहर कालनेमी निबर्हण सुवर्चला प्राणनाथ रामचंद्र परायण नमो वर्गस्वरूपाय वर्णनीय गुणोदय वरिष्ठाय नमस्तुभ्यं वेदरूप नमो नमः। नमस्तुभ्यं भूयो भूयो नमाम्यहम् इति ते कथितं देवी हृदयं श्रीहनुमतः सर्वसम्पत्करं पुण्यं सर्वसौख्यविवर्धनं दुष्टभूतग्रहहरं शयापस्मारनाशनं यस्त्वात्मनियमो भक्त्या वायुसूनोः सुमङ्गलम् हृदयं पठते नित्यं सब्रह्म सदृशो भवेत् अजप्तं हृदयं य इमं मन्त्रं जपति मानवः स दुःखं शीघ्रमाप्नोति मन्त्रसिद्धिर्न जायते सत्यं सत्यं पुनः सत्यं मन्त्रसिद्धिकरं परम् इत्थं च कथितं पूर्वं साम्बेन स्वप्रियां प्रति महर्षेर्गौतमात् पूर्वं मया प्राप्तमिदं मुने तन्मया प्रहितं सर्वं शिष्यवात्सल्यकारणात्। श्रीलक्ष्मी नृसिंह कवचम्। ओम अस्य श्रीलक्ष्मी नृसिंह कवचमाला मंत्रस्य व्यास प्रहलाद ऋषिः शिरसि श्रीलक्ष्मी नृसिंहो देवता हृदये अनुष्टुप छन्दः मुखे सर्वव्यापी स्तंभवासो बीजं नाभौ श्रीः शक्तिः पादयोः गुह्यरूपद्रिककीलकं सर्वांगे श्रीलक्ष्मी नृसिंह प्रसाद सिद्ध्यर्थे श्रीलक्ष्मी नृसिंह कवच स्तोत्र मंत्र जपे विनियोगः। अथ ध्यानं कर्पूरधाम बलं कटगाङ्गदादि छत्रं त्रिनेत्र शशिशेखर मंडितास्यं वामाङ्क संस्थितरमानयनाभिरामं चक्राब्ज शंख सगदं नृहरि नमामि नमस्कृत्य गणाधीशं सर्वविघ्ननिवारणं नृसिंह कवचं वक्ष्ये प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा नृसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विव्रतास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितं चतुर्भुजं कोमलांगं स्वर्णकुण्डलशोभितं सरोजशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं
तप्त कांचन संकाशम पीत निर्मलवाससम इंद्रादि सुरमौलिस्थस्फुरन्माणिक्य दीप्तिभिः विराजित पदद्वंदम शंख चक्रादि हेतिभिः गरुत्मता च विनयास्तूयमानं मुदान्वितं स्वहृत कमल संवासं कृत्वा तु कवचं पठेत् नृसिंहो मे शिरः पातु लोकरक्षार्थ संभवः सर्वगोपी स्तंभवासः भालं मे रक्षतु ध्वनिं नृसिंहो मे दृशौ पातु सोम सूर्याग्निलोचनः स्मृतिं मे पातु नृहरिर्मुनिवर्यस्तुतिप्रियः नासं मे सिंहनासस्तो मुखं लक्ष्मी मुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नृसिंहो रसनां मम वक्त्रं पात्पिन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नृसिंहः पातु मे कंठं स्कन्धौ भूभरान्तकृत दिव्यास्त्रशोभितभुजो नृसिंहः पातु मे भुजौ करौ मे देव वरदो नृसिंहः पातु सर्वतः हृदयं योगिसाध्यश्च निवासं पातु मे हरिः मध्यं पातु हिरण्याक्ष वक्ष्यः कुक्षिविदारणः नाभिं मे पातु नृहरिः श्वानाभि ब्रह्म संस्तुतः ब्रह्माण्डकोटयः कट्यां यस्यासौ पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपदृक् ओरो मनोभवः पातु जानुनी नररूपधृक जंघे पातु धराभार हर्ता योऽसौ नृकेसरी सुरराज्य प्रदः पातु पादौ मे नृहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुषः पातु मे सर्वशस्तनुं महोग्रह पूर्वतः पातु महावीराग्रजोऽग्नितः महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वालस्तु नैरृतौ पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नृसिंहः पातु वायव्यां सौम्यां भीषणविग्रहः ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु मृत्योर्मृत्युर्नृकेशरी जले रक्षतु वाराहः स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः इदं नृसिंहकवचं प्रह्लादमुखमण्डितं भक्तिमान् यः पठेन्नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुर्जायते यम यम कामयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष्य दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृश्चिकोरगशम्भूत विशापहरणं परं ब्रह्मराक्षसयक्षाणां दूरोत्सारणकारणं भूर्जे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्मसिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं स्वमेव जलं भयेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठेन्नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 पठेत् शुद्धात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धिः प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं विन्यसेद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वीर्यभिमन्त्रे च प्राशयेद्यो नरो मन्त्रं नृसिंहध्यानमाचरेत् तस्य रोगाः प्रणश्यन्ति ये च स्युः कुक्षिसम्भवाः किमत्र बहुनोक्तेन नृसिंहसदृशो भवेत् मनसा चिन्तितं यत्तु स तच्चाप्नोत्यसंशयं श्रीऋणमोचन्मङ्गलस्तोत्रम् मंगलो भूमिपुत्रश्च ऋणहर्ता धनप्रदः स्थिरासनो महाकायः सर्वकामविरोधकः लोहितो लोहिताक्षश्च सामगानां कृपाकरः धरात्मजः कुजो भौमो भूतिदो भूमिनन्दनः अंगारको यमश्चैव सर्वरोगापहारकः वृष्टेः कर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदः एतानि कुजनामानि नित्यं यः श्रद्धया पठेत् ऋणं न जायते तस्य धनं शीघ्रमवाप्नुयात् धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं स्तोत्रमङ्गारकस्येतत् पठनीयं सदा नृभिः न तेषां भौमजा पीडा स्वल्पापि भवति क्वचित् अंगारकमहाभाग भगवन् भक्तवत्सल त्वां नमामि ममाशेष मृणमाशो विनाशयः ऋणरोगादिदारिद्र्यं ये चान्ये चापमृत्यवः भयक्लेशमनस्तापा नश्यन्तो मम सर्वदा अतिवक्रदुराराभोगमुक्तजितात्मनः तुष्टो ददासि साम्राज्यं रुष्टो हरसि तत्क्षणात् विरञ्चे शक्रविष्णूनां मनुष्याणां तु का कथा तेन त्वं सर्वसत्त्वेन गृहराजो महाबलः पुत्रान् देहि धनं देहि त्वामस्मि शरणं गतः ऋणदारिद्र्यदुःखेन शत्रूणां च भयात् ततः
एभिर्द्वादशभिः श्लोकैर्यः स्तौते च धरासुतं महतीं श्रियमाप्नोति यः परो धनदो युवा। ॐ अस्य श्री पंचवक्त्र हनुमत हृदय स्तोत्र मंत्रस्य भगवान श्रीरामचंद्र ऋषिः अनुष्टुप छन्दः श्री पंचवक्त्र हनुमान देवता। ओम बीजं रुद्रमूर्तये इति शक्तिः स्वाहा कीलकं श्री पंचवक्त्र हनुमद्देवता प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं ध्यायेद् बाल दिवाकरद्युतिनिभं देवारिदर्पापहं देवेन्द्र प्रमुखः प्रशस्त यशसं देदीप्यमानं रुचा। सुग्रीवादि समस्तवानरयुतं सुव्यक्ततत्त्वप्रियं संरक्तारुणलोचनं पवनजं पीताम्बरालंकृतम्। ॐ नमो वायुपुत्राय पंचवक्त्राय ते नमः। नमोस्तु दीर्घबालाय राक्षसान्तकराय च वज्रदेह नमस्तुभ्यं शताननमदापः। सीतासन्तोषकर्ण नमो राघवकिङ्कर। सृष्टिपर्वर्तक नमो महास्थित नमो नमः। कालाकाष्ठस्वरूपाय माससंवत्सरात्मक नमस्ते ब्रह्मरूपाय शिवरूपाय ते नमः। नमो विष्णुस्वरूपाय सूर्यरूपाय ते नमः। नमो वह्निस्वरूपाय नमो गगनचारिणे सर्वरंभावनचर अशोकवननाशक। नमो कैलासनिलय मलयाचलसंश्रय नमो रावणनाशाय इन्द्रजिद्वधकारिणे महादेवात्मक नमो नमो वायुतनूर्भव। नमः सुग्रीव सचिव सीता संतोषकारण समुद्रोल्लंघन नमो सौमित्रे प्राणदायक। महावीर नमस्तुभ्यं दीर्घबाहो नमो नमः। दीर्घबाल नमस्तुभ्यं वज्रदेह नमो नमः। छायाग्रह हर नमो वरसौम्यमुखेक्षण सर्वदेव सुसंसेव्य मुनिसंघ नमस्कृत। अर्जुनध्वज संवास कृष्णार्जुन सुपूजित धर्मार्थ काम मोक्षाख्य पुरुषार्थ प्रवर्तक ब्रह्मास्त्रबंध भगवन आहतासुरनायक भक्तकल्प महाभुज भूतवेतालनाशक दुष्टग्रह हरानंत वासुदेव नमोस्तुते। श्रीराम कार्ये चतुर पार्वती गर्भ संभव नमः पंपा वनचर ऋष्यमूक कृतालय धान्यमालीशापहर कालनेमी निबर्हण सुवर्चला प्राणनाथ रामचंद्र परायण। नमो वर्गस्वरूपाय वर्णनीय गुणोदय वरिष्ठाय नमस्तुभ्यं वेदरूप नमो नमः। नमस्तुभ्यं भूयो भूयो नमाम्यहम् इति ते कथितं देवी हृदयं श्रीहनुमतः। सर्वसम्पत्करं पुण्यं सर्वसौख्यविवर्धनं दुष्टभूतग्रहहरं शयापस्मारनाशनं यस्त्वात्मनियमो भक्त्या वायुसूनोः सुमङ्गलम्। हृदयं पठते नित्यं सब्रह्म सदृशो भवेत्। अजप्तं हृदयं य इमं मन्त्रं जपति मानवः स दुःखं शीघ्रमाप्नोति मन्त्रसिद्धिर्न जायते। सत्यं सत्यं पुनः सत्यं मन्त्रसिद्धिकरं परम् इत्थं च कथितं पूर्वं साम्बेन स्वप्रियां प्रति महर्षेर्गौतमात् पूर्वं मया प्राप्तमिदं मुने तन्मया प्रहितं सर्वं शिष्यवात्सल्यकारणात्। श्रीलक्ष्मी नृसिंह कवचम्। ओम अस्य श्रीलक्ष्मी नृसिंह कवचमाला मंत्रस्य व्यास प्रहलाद ऋषिः शिरसि श्रीलक्ष्मी नृसिंहो देवता हृदये अनुष्टुप छन्दः मुखे सर्वव्यापी स्तंभवासो बीजं नाभौ श्रीः शक्तिः पादयोः गुह्यरूपधृक्कीलकं सर्वांगे। श्रीलक्ष्मी नृसिंह प्रसाद सिद्ध्यर्थे श्रीलक्ष्मी नृसिंह कवच स्तोत्र मंत्र जपे विनियोगः। अथ ध्यानं कर्पूरधाम बलं कटगाङ्गदादि छत्रं त्रिनेत्र शशिशेखर मंडितास्यं वामांक संस्थितरमानयनाभिरामं चक्राब्ज शंख सगदं नृहरि नमामि। नमस्कृत्य गणाधीशं सर्वविघ्न निवारणं नृसिंह कवचम वक्ष्ये प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं। ध्यात्वा नृसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विव्रतास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितं चतुर्भुजं कोमलाङ्गं स्वर्णकुण्डलशोभितं
सरोजशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चन संकाशं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिस्थस्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितपदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्मता च विनयास्तूयमानं मुदान्वितं स्वहृतकमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नृसिंहो मे शिरः पातु लोकरक्षार्थसम्भवः सर्वगोपीस्तम्भवासः भालं मे रक्षतु ध्वनिं नृसिंहो मे दृशौ पातु सोमसूर्याग्निलोचनः स्मृतिं मे पातु नृहरिर्मुनिवर्यस्तुतिप्रियः नासं मे सिंहनासस्तो मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नृसिंहो रसनां मम वक्त्रं पात्पिन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नृसिंहः पातु मे कण्ठं स्कन्धौ भूभरान्तकृत दिव्यास्त्रशोभितभुजो नृसिंहः पातु मे भुजौ करौ मे देववरदो नृसिंहः पातु सर्वतः हृदयं योगिसाध्यश्च निवासं पातु मे हरिः मध्यं पातु हिरण्याक्ष वक्ष्यः कुक्षिविदारणः नाभिं मे पातु नृहरिः श्वानाभिब्रह्मसंस्तुतः ब्रह्माण्डकोटयः कट्यां यस्यासौ पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपदृक् ओरो मनोभवः पातु जानुनी नररूपधृक् जंघे पातु धराभार हर्ता योऽसौ नृकेसरी सुरराज्यप्रदः पातु पादौ मे नृहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुषः पातु मे सर्वशस्तनुं महोग्रह पूर्वतः पातु महावीराग्रजोऽग्नितः महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वालस्तु नैरृतौ पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नृसिंहः पातु वायव्यां सौम्यां भीषणविग्रहः ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु मृत्योर्मृत्युर्नृकेशरी जले रक्षतु वाराहः स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः इदं नृसिंहकवचं प्रह्लादमुखमण्डितं भक्तिमान् यः पठेन्नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुर्जायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष्य दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृश्चिकोरगशम्भूत विशापहरणं परं ब्रह्मराक्षसयक्षाणां दूरोत्सारणकारणं भूर्जे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्मसिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं स्वमेव जलं भयेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठेन्नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 पठेत् शुद्धात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धिः प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं विन्यसेद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वीर्यभिमन्त्रे च प्राशयेद्यो नरो मन्त्रं नृसिंहध्यानमाचरेत् तस्य रोगाः प्रणश्यन्ति ये च स्युः कुक्षिसम्भवाः किमत्र बहुनोक्तेन नृसिंहसदृशो भवेत् मनसा चिन्तितं यत्तु स तच्चाप्नोत्यसंशयम् श्रीऋणमोचन्मङ्गलस्तोत्रम् मंगलो भूमिपुत्रश्च ऋणहर्ता धनप्रदः स्थिरासनो महाकायः सर्वकामविरोधकः लोहितो लोहिताक्षश्च सामगानां कृपाकरः धरात्मजः कुजो भौमो भूतिदो भूमिनन्दनः अंगारको यमश्चैव सर्वरोगापहारकः वृष्टेः कर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदः एतानि कुजनामानि नित्यं यः श्रद्धया पठेत् ऋणं न जायते तस्य धनं शीघ्रमवाप्नुयात् धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं स्तोत्रमङ्गारकस्येतत् पठनीयं सदा नृभिः न तेषां भौमजापीडा स्वल्पापि भवति क्वचित् अङ्गारकमहाभाग भगवन् भक्तवत्सल त्वां नमामि ममाशेष मृणमाशो विनाशयः ऋणरोगादिदारिद्र्यं ये चान्ये चापमृत्यवः भयक्लेशमनस्तापार्णश्यन्तो मम सर्वदा अतिवक्रदुराराभोगमुक्तजितात्मनः तुष्टो ददासि साम्राज्यं रुष्टो हरसि तत्क्षणात् विरञ्चे शक्रविष्णूनां मनुष्याणां तु का कथा तेन त्वं सर्वसत्त्वेन गृहराजो महाबलः पुत्रान् देहि धनं देहि त्वामस्मि शरणं गतः ऋणदारिद्र्यदुःखेन शत्रूणां च भयात्ततः
एभिर्द्वादशभिः श्लोकैर्यः स्तौते च धरासुतं महतीं श्रियमाप्नोति ह्यः परो धनदो युवा। ॐ अस्य श्री पंचवक्त्र हनुमत हृदय स्तोत्र मंत्रस्य भगवान् श्रीरामचंद्र ऋषिः अनुष्टुप छन्दः श्री पंचवक्त्र हनुमान देवता। ओम बीजं रुद्रमूर्तये इति शक्तिः स्वाहा कीलकं श्री पंचवक्त्र हनुमद्देवता प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं ध्यायेद् बालदिवाकरद्युतिनिभं देवारिदर्पापहं देवेन्द्र प्रमुखः प्रशस्त यशसं देदीप्यमानं रुचा। सुग्रीवादि समस्तवानरयुतं सुव्यक्ततत्त्वप्रियं संरक्तारुणलोचनं पवनजं पीताम्बरालंकृतम्। ॐ नमो वायुपुत्राय पंचवक्त्राय ते नमः। नमोस्तु दीर्घबालाय राक्षसान्तकराय च वज्रदेह नमस्तुभ्यं शताननमदापः सीतासन्तोषकर्ण नमो राघव किङ्कर सृष्टिपर्वर्तक नमो महास्थित नमो नमः। कालाकाष्ठस्वरूपाय माससंवत्सरात्मक नमस्ते ब्रह्मरूपाय शिवरूपाय ते नमः। नमो विष्णुस्वरूपाय सूर्यरूपाय ते नमः। नमो वह्निस्वरूपाय नमो गगनचारिणे सर्वरंभावनचर अशोकवननाशक नमो कैलासनिलय मलयाचल संश्रय नमो रावणनाशाय इंद्रजिद्वधकारिणे महादेवात्मक नमो नमो वायुतनूर्भव नमः सुग्रीव सचिव सीता संतोष कारण समुद्रोल्लंघन नमो सौमित्रे प्राणदायक महावीर नमस्तुभ्यं दीर्घबाहो नमो नमः। दीर्घबाल नमस्तुभ्यं वज्रदेह नमो नमः। छायाग्रह हर नमो वरसौम्य मुखे क्षण सर्वदेवासु संसेव्य मुनिसंघ नमस्कृत अर्जुनध्वज संवास कृष्णार्जुन सुपूजित धर्मार्थ काम मोक्षाख्य पुरुषार्थ प्रवर्तक ब्रह्मास्त्रबंध भगवन् आहतासुरनायक भक्तकल्प महाभुज भूतवेतालनाशक दुष्टग्रह हरानंत वासुदेव नमोस्तुते। श्रीराम कार्ये चतुर पार्वती गर्भ संभव नमः पंपा वनचर ऋष्यमूक कृतालय धान्यमालीशापहर कालनेमी निवर्हण सुवर्चला प्राणनाथ रामचंद्र परायण नमो वर्गस्वरूपाय वर्णनीय गुणोदय वरिष्ठाय नमस्तुभ्यं वेदरूप नमो नमः। नमस्तुभ्यं भूयो भूयो नमाम्यहम् इति ते कथितं देवी हृदयं श्रीहनुमतः सर्वसम्पत्करं पुण्यं सर्वसौख्यविवर्धनं दुष्टभूतग्रहहरं शयापस्मारनाशनं यस्त्वात्मनियमो भक्त्या वायुसूनोः सुमङ्गलं हृदयं पठते नित्यं सब्रह्म सदृशो भवेत्। अजप्तं हृदयं य इमं मन्त्रं जपति मानवः स दुःखं शीघ्रमाप्नोति मन्त्रसिद्धिर्न जायते। सत्यं सत्यं पुनः सत्यं मन्त्रसिद्धिकरं परम् इत्थं च कथितं पूर्वं साम्बेन स्वप्रियां प्रति महर्षेर्गौतमात् पूर्वं मया प्राप्तमिदं मुने तन्मया प्रहितं सर्वं शिष्यवात्सल्यकारणात्। श्रीलक्ष्मी नृसिंह कवचम्। ओम अस्य श्रीलक्ष्मी नृसिंह कवचमाला मंत्रस्य व्यास प्रहलाद ऋषिः शिरसि श्रीलक्ष्मी नृसिंहो देवता हृदये अनुष्टुप छन्दः मुखे सर्वव्यापी स्तंभवासो बीजं नाभौ श्रीः शक्तिः पादयोः गुह्यरूपधृककीलकं सर्वांगे श्रीलक्ष्मी नृसिंह प्रसाद सिद्ध्यर्थे श्रीलक्ष्मी नृसिंह कवच स्तोत्र मंत्र जपे विनियोगः। अथ ध्यानं कर्पूरधाम बलं कटगाङ्गदादि छत्रं त्रिनेत्र शशिशेखर मंडितास्यं वामाङ्कसंस्थितरमानयनाभिरामं चक्राब्ज शंख सगदं नृहरि नमामि नमस्कृत्य गणाधीशं सर्वविघ्ननिवारणं नृसिंह कवचं वक्ष्ये प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा नृसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विव्रतास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितं चतुर्भुजं कोमलाङ्गं स्वर्णकुण्डलशोभितं
सरोजशोभितो रस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चन संकाशं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिस्थस्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितपदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्मता च विनयास्तूयमानं मुदान्वितं स्वहृतकमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नृसिंहो मे शिरः पातु लोकरक्षार्थसम्भवः सर्वगोपीस्तम्भवासः भालं मे रक्षतु ध्वनिं नृसिंहो मे दृशौ पातु सोमसूर्याग्निलोचनः स्मृतिं मे पातु नृहरिर्मुनिवर्यस्तुतिप्रियः नासं मे सिंहनासस्तो मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नृसिंहो रसनां मम वक्त्रं पात्पिन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नृसिंहः पातु मे कण्ठं स्कन्धौ भूभरान्तकृत दिव्यास्त्रशोभितभुजो नृसिंहः पातु मे भुजौ करौ मे देव वरदो नृसिंहः पातु सर्वतः हृदयं योगिसाध्यश्च निवासं पातु मे हरिः मध्यं पातु हिरण्याक्ष वक्ष्यः कुक्षिविदारणः नाभिं मे पातु नृहरिः श्वानाभिब्रह्मसंस्तुतः ब्रह्माण्डकोटयः कट्यां यस्यासौ पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपधृक् ओरो मनोभवः पातु जानुनी नररूपधृक् जङ्घे पातु धराभार हर्ता योऽसौ नृकेसरी सुरराज्यप्रदः पातु पादौ मे नृहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुषः पातु मे सर्वशस्तनुं महोग्रह पूर्वतः पातु महावीराग्रजोऽग्नितः महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वालस्तु नैरृतौ पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नृसिंहः पातु वायव्यां सौम्यां भीषणविग्रहः ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु मृत्योर्मृत्युर्नृकेशरी जले रक्षतु वाराहः स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः इदं नृसिंहकवचं प्रह्लादमुखमण्डितं भक्तिमान् यः पठेन्नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुर्जायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष्य दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृश्चिकोरगशम्भूत विषापहरणं परं ब्रह्मराक्षसयक्षाणां दूरोत्सारणकारणं भूर्जे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्मसिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं स्वमेव जलं भयेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठेन्नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 पठेत् शुद्धात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धिः प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं विन्यसेद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वीर्यभिमन्त्रे च प्राशयेद्यो नरो मन्त्रं नृसिंहध्यानमाचरेत् तस्य रोगाः प्रणश्यन्ति ये च स्युः कुक्षिसम्भवाः किमत्र बहुनोक्तेन नृसिंहसदृशो भवेत् मनसा चिन्तितं यत्तु स तच्चाप्नोत्यसंशयं श्रीऋणमोचन्मङ्गलस्तोत्रम् मङ्गलो भूमिपुत्रश्च ऋणहर्ता धनप्रदः स्थिरासनो महाकायः सर्वकामविरोधकः लोहितो लोहिताक्षश्च सामगानां कृपाकरः धरात्मजः कुजो भौमो भूतिदो भूमिनन्दनः अङ्गारको यमश्चैव सर्वरोगापहारकः वृष्टेः कर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदः एतानि कुजनामानि नित्यं यः श्रद्धया पठेत् ऋणं न जायते तस्य धनं शीघ्रमवाप्नुयात् धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं स्तोत्रमङ्गारकस्येतत् पठनीयं सदा नृभिः न तेषां भौमजा पीडा स्वल्पापि भवति क्वचित् अङ्गारकमहाभाग भगवन् भक्तवत्सल त्वां नमामि ममाशेष मृणमाशो विनाशयः ऋणरोगादिदारिद्र्यं ये चान्ये चापमृत्यवः भयक्लेशमनस्तापार्णश्यन्तो मम सर्वदा अतिवक्रदुराराभोगमुक्तजितात्मनः तुष्टो ददासि साम्राज्यं रुष्टो हरसि तत्क्षणात् विरञ्चे शक्रविष्णूनां मनुष्याणां तु का कथा तेन त्वं सर्वसत्त्वेन गृहराजो महाबलः पुत्रान् देहि धनं देहि त्वामस्मि शरणं गतः ऋणदारिद्र्यदुःखेन शत्रूणां च भयात् ततः
एभिर्द्वादशभिः श्लोकैर्यः स्तौते च धरासुतं महतीं श्रियमाप्नोति यः परो धनदो युवा। ॐ अस्य श्री पंचवक्त्र हनुमत हृदय स्तोत्र मंत्रस्य भगवान श्रीरामचंद्र ऋषिः अनुष्टुप छन्दः श्री पंचवक्त्र हनुमान देवता। ओम बीजं रुद्रमूर्तये इति शक्तिः स्वाहा कीलकं श्री पंचवक्त्र हनुमद्देवता प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं ध्यायेद् बाल दिवाकरद्युतिनिभं देवारिदर्पापहं देवेन्द्र प्रमुखः प्रशस्त यशसं देदीप्यमानं रुचा। सुग्रीवादि समस्तवानरयुतं सुव्यक्ततत्त्वप्रियं संरक्तारुणलोचनं पवनजं पीताम्बरालंकृतम्। ॐ नमो वायुपुत्राय पंचवक्त्राय ते नमः। नमोस्तु दीर्घबालाय राक्षसान्तकराय च वज्रदेह नमस्तुभ्यं शताननमदापः सीतासन्तोषकर्ण नमो राघव किङ्कर सृष्टिपर्वर्तक नमो महास्थित नमो नमः। कालाकाष्ठस्वरूपाय मास संवत्सरात्मक नमस्ते ब्रह्मरूपाय शिवरूपाय ते नमः। नमो विष्णुस्वरूपाय सूर्यरूपाय ते नमः। नमो वह्निस्वरूपाय नमो गगनचारिणे सर्वरंभावनचर अशोकवननाशक नमो कैलासनिलय मलयाचल संश्रय नमो रावणनाशाय इंद्रजिद्वधकारिणे महादेवात्मक नमो नमो वायुतनूर्भव नमः सुग्रीव सचिव सीता संतोष कारण समुद्रोल्लंघन नमो सौमित्रे प्राणदायक महावीर नमस्तुभ्यं दीर्घबाहो नमो नमः। दीर्घबाल नमस्तुभ्यं वज्रदेह नमो नमः। छायाग्रह हर नमो वरसौम्यमुखे क्षण सर्वदेव सुसंसेव्य मुनिसंघ नमस्कृत अर्जुनध्वज संवास कृष्णार्जुन सुपूजित धर्मार्थ काम मोक्षाख्य पुरुषार्थ प्रवर्तक ब्रह्मास्त्रबंध भगवन आहतासुरनायक भक्तकल्प महाभुज भूतवेतालनाशक दुष्टग्रह हरानंत वासुदेव नमोस्तुते श्रीराम कार्ये चतुर पार्वती गर्भ संभव नमः पंपा वनचर ऋष्यमूक कृतालय धान्यमालीशापहर कालनेमी निबर्हण सुवर्चला प्राणनाथ रामचंद्र परायण नमो वर्गस्वरूपाय वर्णनीय गुणोदय वरिष्ठाय नमस्तुभ्यं वेदरूप नमो नमः। नमस्तुभ्यं भूयो भूयो नमाम्यहम् इति ते कथितं देवी हृदयं श्रीहनुमतः सर्वसम्पत्करं पुण्यं सर्वसौख्यविवर्धनं दुष्टभूतग्रहहरं शयापस्मारनाशनं यस्त्वात्मनियमो भक्त्या वायुसूनोः सुमङ्गलं हृदयं पठते नित्यं सब्रह्म सदृशो भवेत् अजप्तं हृदयं य इमं मन्त्रं जपति मानवः स दुःखं शीघ्रमाप्नोति मन्त्रसिद्धिर्न जायते सत्यं सत्यं पुनः सत्यं मन्त्रसिद्धिकरं परम् इत्थं च कथितं पूर्वं साम्बेन स्वप्रियां प्रति महर्षेर्गौतमात् पूर्वं मया प्राप्तमिदं मुने तन्मया प्रहितं सर्वं शिष्यवात्सल्यकारणात्। श्रीलक्ष्मी नृसिंह कवचम्। ओम अस्य श्रीलक्ष्मी नृसिंह कवचमाला मंत्रस्य व्यास प्रहलाद ऋषिः शिरसि श्रीलक्ष्मी नृसिंहो देवता हृदये अनुष्टुप छन्दः मुखे सर्वव्यापी स्तंभवासो बीजं नाभौ श्रीः शक्तिः पादयोः गुह्यरूपधृक्कीलकं सर्वांगे श्रीलक्ष्मी नृसिंह प्रसाद सिद्ध्यर्थे श्रीलक्ष्मी नृसिंह कवच स्तोत्र मंत्र जपे विनियोगः। अथ ध्यानं कर्पूरधाम बलं कटगाङ्गदादि छत्रं त्रिनेत्र शशिशेखर मंडितास्यं वामांक संस्थितरमानयनाभिरामं चक्राब्ज शंख सगदं नृहरि नमामि नमस्कृत्य गणाधीशं सर्वविघ्न निवारणं नृसिंह कवचम वक्ष्ये प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा नृसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विव्रतास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितं
चतुर्भुजं कोमलांगं स्वर्णकुण्डलशोभितं सरोजशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चन संकाशं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिस्थस्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितपदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्मता च विनया स्तूयमानं मुदान्वितं स्वहृतकमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नृसिंहो मे शिरः पातु लोकरक्षार्थसम्भवः सर्वगोपीस्तम्भवासः भालं मे रक्षतु ध्वनिं नृसिंहो मे दृशौ पातु सोमसूर्याग्निलोचनः स्मृतिं मे पातु नृहरिर्मुनिवर्यस्तुतिप्रियः नासं मे सिंहनासस्तो मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नृसिंहो रसनां मम वक्त्रं पात्पिन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नृसिंहः पातु मे कण्ठं स्कन्धौ भूभरान्तकृत दिव्यास्त्रशोभितभुजो नृसिंहः पातु मे भुजौ करौ मे देववरदो नृसिंहः पातु सर्वतः हृदयं योगिसाध्यश्च निवासं पातु मे हरिः मध्यं पातु हिरण्याक्ष वक्ष्यः कुक्षिविदारणः नाभिं मे पातु नृहरिः श्वानाभिब्रह्मसंस्तुतः ब्रह्माण्डकोटयः कट्यां यस्यासौ पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपदृक् ओरो मनोभवः पातु जानुनी नररूपधृक् जंघे पातु धराभार हर्ता योऽसौ नृकेसरी सुरराज्यप्रदः पातु पादौ मे नृहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुषः पातु मे सर्वशस्तनुं महोग्रह पूर्वतः पातु महावीराग्रजोऽग्नितः महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वालस्तु नैरृतौ पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नृसिंहः पातु वायव्यां सौम्यां भीषणविग्रहः ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु मृत्योर्मृत्युर्नृकेशरी जले रक्षतु वाराहः स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः इदं नृसिंहकवचं प्रह्लादमुखमण्डितं भक्तिमान् यः पठेन्नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुर्जायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष्य दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृश्चिकोरगशम्भूत विशापहरणं परं ब्रह्मराक्षसयक्षाणां दूरोत्सारणकारणं भूर्जे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्मसिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं स्वमेव जलं भयेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठेन्नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 पठेत् शुद्धात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धिः प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं विन्यसेद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वीर्यभिमन्त्रे च प्राशयेद्यो नरो मन्त्रं नृसिंहध्यानमाचरेत् तस्य रोगाः प्रणश्यन्ति ये च स्युः कुक्षिसम्भवाः किमत्र बहुनोक्तेन नृसिंहसदृशो भवेत् मनसा चिन्तितं यत्तु स तच्चाप्नोत्यसंशयम् श्रीऋणमोचन्मङ्गलस्तोत्रम् मंगलो भूमिपुत्रश्च ऋणहर्ता धनप्रदः स्थिरासनो महाकायः सर्वकामविरोधकः लोहितो लोहिताक्षश्च सामगानां कृपाकरः धरात्मजः कुजो भौमो भूतिदो भूमिनन्दनः अंगारको यमश्चैव सर्वरोगापहारकः वृष्टेः कर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदः एतानि कुजनामानि नित्यं यः श्रद्धया पठेत् ऋणं न जायते तस्य धनं शीघ्रमवाप्नुयात् धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं स्तोत्रमङ्गारकस्येतत् पठनीयं सदा नृभिः न तेषां भौमजापीडा स्वल्पापि भवति क्वचित् अङ्गारकमहाभाग भगवन् भक्तवत्सल त्वां नमामि ममाशेष मृणमाशो विनाशयः ऋणरोगादिदारिद्र्यं ये चान्ये चापमृत्यवः भयक्लेशमनस्तापा नश्यन्तो मम सर्वदा अतिवक्रदुराराभोगमुक्तजितात्मनः तुष्टो ददासि साम्राज्यं रुष्टो हरसि तत्क्षणात्
विरञ्चे शक्रविष्णूनां मनुष्याणां तु का कथा तेन त्वं सर्वसत्त्वेन गृहराजो महाबलः पुत्रान् देहि धनं देहि त्वामस्मि शरणं गतः ऋणदारिद्र्यदुःखेन शत्रूणां च भयात्ततः एभिर्द्वादशभिः श्लोकैर्यः स्तौते च धरासुतं महतीं श्रियमाप्नोति ह्यः परो धनदो युवा। ॐ अस्य श्री पंचवक्त्र हनुमत हृदय स्तोत्र मंत्रस्य भगवान् श्रीरामचंद्र ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री पंचवक्त्र हनुमान देवता। ओम बीजं रुद्रमूर्तये इति शक्तिः स्वाहा कीलकं श्री पंचवक्त्र हनुमद्देवता प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं ध्यायेद् बालदिवाकरद्युतिनिभं देवारिदर्पापहं देवेन्द्र प्रमुखः प्रशस्त यशसं देदीप्यमानं रुचा सुग्रीवादि समस्तवानरयुतं सुव्यक्ततत्त्वप्रियं संरक्तारुणलोचनं पवनजं पीताम्बरालंकृतम्। ॐ नमो वायुपुत्राय पंचवक्त्राय ते नमः। नमोस्तु दीर्घबालाय राक्षसान्तकराय च वज्रदेह नमस्तुभ्यं शताननमदापः सीतासन्तोषकर्ण नमो राघव किङ्कर सृष्टिपर्वर्तक नमो महास्थित नमो नमः। कालाकाष्ठस्वरूपाय माससंवत्सरात्मक नमस्ते ब्रह्मरूपाय शिवरूपाय ते नमः। नमो विष्णुस्वरूपाय सूर्यरूपाय ते नमः। नमो वह्निस्वरूपाय नमो गगनचारिणे सर्वरंभावनचर अशोकवननाशक नमो कैलासनिलय मलयाचलसंश्रय नमो रावणनाशाय इन्द्रजिद्वधकारिणे महादेवात्मक नमो नमो वायुतनूद्भव नमः सुग्रीव सचिव सीता संतोषकारण समुद्रोल्लंघन नमो सौमित्रे प्राणदायक महावीर नमस्तुभ्यं दीर्घबाहो नमो नमः। दीर्घबाल नमस्तुभ्यं वज्रदेह नमो नमः। छायाग्रह हर नमो वरसौम्य मुखे क्षण सर्वदेवासु संसेव्य मुनिसंघ नमस्कृत अर्जुनध्वज संवास कृष्णार्जुन सुपूजित धर्मार्थ काम मोक्षाख्य पुरुषार्थ प्रवर्तक ब्रह्मास्त्रबंध भगवन् आहतासुरनायक भक्तकल्प महाभुज भूतवेतालनाशक दुष्टग्रह हरानंत वासुदेव नमोस्तुते। श्रीराम कार्ये चतुर पार्वती गर्भ संभव नमः पंपा वनचर ऋष्यमूक कृतालय धान्यमालीशापहर कालनेमी निवर्हण सुवर्चला प्राणनाथ रामचंद्र परायण नमो वर्गस्वरूपाय वर्णनीय गुणोदय वरिष्ठाय नमस्तुभ्यं वेदरूप नमो नमः। नमस्तुभ्यं भूयो भूयो नमाम्यहम् इति ते कथितं देवी हृदयं श्रीहनुमतः सर्वसम्पत्करं पुण्यं सर्वसौख्यविवर्धनं दुष्टभूतग्रहहरं शयापस्मारनाशनं यस्त्वात्मनियमो भक्त्या वायुसूनोः सुमङ्गलं हृदयं पठते नित्यं सब्रह्म सदृशो भवेत्। अजप्तं हृदयं य इमं मन्त्रं जपति मानवः स दुःखं शीघ्रमाप्नोति मन्त्रसिद्धिर्न जायते। सत्यं सत्यं पुनः सत्यं मन्त्रसिद्धिकरं परम् इत्थं च कथितं पूर्वं साम्बेन स्वप्रियां प्रति महर्षेर्गौतमात् पूर्वं मया प्राप्तमिदं मुने तन्मया प्रहितं सर्वं शिष्यवात्सल्यकारणात्। श्रीलक्ष्मी नृसिंह कवचम्। ओम अस्य श्रीलक्ष्मी नृसिंह कवचमाला मंत्रस्य व्यास प्रहलाद ऋषिः शिरसि श्रीलक्ष्मी नृसिंहो देवता हृदये अनुष्टुप् छन्दः मुखे सर्वव्यापी स्तंभवासो बीजं नाभौ श्रीः शक्तिः पादयोः गुह्यरूपधृक्कीलकं सर्वांगे श्रीलक्ष्मी नृसिंह प्रसाद सिद्ध्यर्थे श्रीलक्ष्मी नृसिंह कवच स्तोत्र मंत्र जपे विनियोगः। अथ ध्यानं कर्पूरधाम बलं कटकांगदादि छत्रं त्रिनेत्र शशिशेखर मंडितास्यं वामांक संस्थितरमानयनाभिरामं चक्राब्ज शंख सगदं नृहरि नमामि। नमस्कृत्य गणाधीशं सर्वविघ्ननिवारणं नृसिंह कवचं वक्ष्ये प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं
ध्यात्वा नृसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विव्रतास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितं चतुर्भुजं कोमलाङ्गं स्वर्णकुण्डलशोभितं सरोजशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चनसङ्काशं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिस्थस्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितपदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्मता च विनयास्तूयमानं मुदान्वितं स्वहृतकमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नृसिंहो मे शिरः पातु लोकरक्ष्यार्थसम्भवः सर्वगोपीस्तम्भवासः भालं मे रक्षतु ध्वनिं नृसिंहो मे दृशौ पातु सोमसूर्याग्निलोचनः स्मृतिं मे पातु नृहरिर्मुनिवर्यस्तुतिप्रियः नासं मे सिंहनासस्तो मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नृसिंहो रसनां मम वक्त्रं पात्पिन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नृसिंहः पातु मे कण्ठं स्कन्धौ भूभरान्तकृत दिव्यास्त्रशोभितभुजो नृसिंहः पातु मे भुजौ करो मे देव वरदो नृसिंहः पातु सर्वतः हृदयं योगिसाध्यश्च निवासं पातु मे हरिः मध्यं पातु हिरण्याक्ष वक्ष्यः कुक्षिविदारणः नाभिं मे पातु नृहरिः श्वानाभिब्रह्मसंस्तुतः ब्रह्माण्डकोटयः कट्यां यस्यासौ पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपदृक् ओरो मनोभवः पातु जानुनी नररूपधृक् जंघे पातु धराभार हर्ता योऽसौ नृकेसरी सुरराज्यप्रदः पातु पादौ मे नृहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुषः पातु मे सर्वशस्तनुं महोग्रह पूर्वतः पातु महावीराग्रजोऽग्नितः महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वालस्तु नैरृतौ पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नृसिंहः पातु वायव्यां सौम्यां भीषणविग्रहः ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु मृत्योर्मृत्युर्नृकेशरी जले रक्षतु वाराः स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः इदं नृसिंहकवचं प्रह्लादमुखमण्डितं भक्तिमान् यः पठेन्नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुर्जायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष्य दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृश्चिकोरगशम्भूत विषापहरणं परं ब्रह्मराक्षसयक्षाणां दूरोत्सारणकारणं भूर्जे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्मसिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं स्वमेव जलं भयेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठेन्नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 पठेत् शुद्धात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धिः प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं विन्यसेद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वीर्यभिमन्त्रे च प्राशयेद्यो नरो मन्त्रं नृसिंहध्यानमाचरेत् तस्य रोगाः प्रणश्यन्ति ये च स्युः कुक्षिसम्भवाः किमत्र बहुनोक्तेन नृसिंहसदृशो भवेत् मनसा चिन्तितं यत्तु स तच्चाप्नोत्यसंशयं श्रीऋणमोचन्मङ्गलस्तोत्रम् मंगलो भूमिपुत्रश्च ऋणहर्ता धनप्रदः स्थिरासनो महाकायः सर्वकामविरोधकः लोहितो लोहिताक्षश्च सामगानां कृपाकरः धरात्मजः कुजो भौमो भूतिदो भूमिनन्दनः अंगारको यमश्चैव सर्वरोगापहारकः वृष्टेः कर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदः एतानि कुजनामानि नित्यं यः श्रद्धया पठेत् ऋणं न जायते तस्य धनं शीघ्रमवाप्नुयात् धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिसमप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं स्तोत्रमङ्गारकस्येतत् पठनीयं सदा नृभिः न तेषां भौमजा पीडा स्वल्पापि भवति क्वचित् अंगारकमहाभाग भगवन् भक्तवत्सल त्वां नमामि ममाशेष मृणमाशो विनाशयः
ऋणरोगादिदारिद्र्यं ये चान्ये चापमृत्यवः भयक्लेशमनस्तापा नश्यन्तो मम सर्वदा अतिवक्रदुराराभोगमुक्तजितात्मनः तुष्टो ददासि साम्राज्यं रुष्टो हरसि तत्क्षणात् विरञ्चि शक्रविष्णूनां मनुष्याणां तु का कथा तेन त्वं सर्वसत्त्वेन गृहराजो महाबलः पुत्रान् देहि धनं देहि त्वामस्मि शरणं गतः ऋणदारिद्र्यदुःखेन शत्रूणां च भयात्ततः एभिर्द्वादशभिः श्लोकैर्यः स्तौते च धरासुतं महतीं श्रियमाप्नोति ह्यः परो धनदो युवा। ॐ अस्य श्री पंचवक्त्र हनुमत हृदय स्तोत्र मंत्रस्य भगवान् श्रीरामचंद्र ऋषिः अनुष्टुप छन्दः श्री पंचवक्त्र हनुमान देवता। ओम बीजं रुद्रमूर्तये इति शक्तिः स्वाहा कीलकं श्री पंचवक्त्र हनुमद्देवता प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं ध्यायेद् बाल दिवाकरद्युतिनिभं देवारिदर्पापहं देवेन्द्र प्रमुखः प्रशस्त यशसं देदीप्यमानं रुचा सुग्रीवादि समस्तवानरयुतं सुव्यक्ततत्त्वप्रियं संरक्तारुणलोचनं पवनजं पीताम्बरालंकृतम्। ॐ नमो वायुपुत्राय पंचवक्त्राय ते नमः। नमोस्तु दीर्घबालाय राक्षसान्तकराय च वज्रदेह नमस्तुभ्यं शताननमदापः सीतासन्तोषकर्ण नमो राघव किङ्कर सृष्टिपर्वर्तक नमो महास्थित नमो नमः। कालाकाष्ठस्वरूपाय माससंवत्सरात्मक नमस्ते ब्रह्मरूपाय शिवरूपाय ते नमः। नमो विष्णुस्वरूपाय सूर्यरूपाय ते नमः। नमो वह्निस्वरूपाय नमो गगनचारिणे सर्वरंभावनचर अशोकवननाशक नमो कैलासनिलय मलयाचलसंश्रय नमो रावणनाशाय इन्द्रजिद्वधकारिणे महादेवात्मक नमो नमो वायुतनूर्भव नमः सुग्रीव सचिव सीता संतोषकारण समुद्रोल्लंघन नमो सौमित्रे प्राणदायक महावीर नमस्तुभ्यं दीर्घबाहो नमो नमः। दीर्घबाल नमस्तुभ्यं वज्रदेह नमो नमः। छायाग्रह हर नमो वरसौम्यमुखेक्षण सर्वदेव सुसंसेव्य मुनिसंघ नमस्कृत अर्जुनध्वज संवास कृष्णार्जुन सुपूजित धर्मार्थ काम मोक्षाख्य पुरुषार्थ प्रवर्तक ब्रह्मास्त्रबंध भगवन् आहतासुरनायक भक्तकल्प महाभुज भूतवेतालनाशक दुष्टग्रह हरानंत वासुदेव नमोस्तुते श्रीराम कार्ये चतुर पार्वती गर्भ संभव नमः पंपा वनचर ऋष्यमूक कृतालय धान्यमालीशापहर कालनेमी निवर्हण सुवर्चला प्राणनाथ रामचंद्र परायण नमो वर्गस्वरूपाय वर्णनीय गुणोदय वरिष्ठाय नमस्तुभ्यं वेदरूप नमो नमः। नमस्तुभ्यं भूयो भूयो नमाम्यहम् इति ते कथितं देवी हृदयं श्रीहनुमतः सर्वसम्पत्करं पुण्यं सर्वसौख्यविवर्धनं दुष्टभूतग्रहहरं शयापस्मारनाशनं यस्त्वात्मनियमो भक्त्या वायुसूनोः सुमङ्गलं हृदयं पठते नित्यं सब्रह्म सदृशो भवेत् अजप्तं हृदयं य इमं मन्त्रं जपति मानवः स दुःखं शीघ्रमाप्नोति मन्त्रसिद्धिर्न जायते सत्यं सत्यं पुनः सत्यं मन्त्रसिद्धिकरं परम् इत्थं च कथितं पूर्वं साम्बेन स्वप्रियां प्रति महर्षेर्गौतमात् पूर्वं मया प्राप्तमिदं मुने तन्मया प्रहितं सर्वं शिष्यवात्सल्यकारणात्। श्रीलक्ष्मी नृसिंह कवचम्। ओम अस्य श्रीलक्ष्मी नृसिंह कवचमाला मंत्रस्य व्यास प्रहलाद ऋषिः शिरसि श्रीलक्ष्मी नृसिंहो देवता हृदये अनुष्टुप छन्दः मुखे सर्वव्यापी स्तंभवासो बीजं नाभौ श्रीः शक्तिः पादयोः गुह्यरूपधृककीलकं सर्वांगे श्रीलक्ष्मी नृसिंह प्रसाद सिद्ध्यर्थे श्रीलक्ष्मी नृसिंह कवच स्तोत्र मंत्र जपे विनियोगः। अथ ध्यानं कर्पूरधाम बलं कटकांगदादि छत्रं त्रिनेत्र शशिशेखरमण्डितास्यं वामाङ्कसंस्थितरमानयनाभिरामं चक्राब्जशङ्खसगदं नृहरि नमामि
नमस्कृत्य गणाधीशं सर्वविघ्ननिवारणं नृसिंहकवचं वक्ष्ये प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा नृसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विव्रतास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितं चतुर्भुजं कोमलाङ्गं स्वर्णकुण्डलशोभितं सरोजशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चनसङ्काशं पीतनिर्मलवाससम् इन्द्रादिसुरमौलिस्थस्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितपदद्वन्द्वं शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्मता च विनयास्तूयमानं मुदान्वितं स्वहृतकमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नृसिंहो मे शिरः पातु लोकरक्षार्थसम्भवः सर्वगोपीस्तम्भवासः भालं मे रक्षतु ध्वनिं नृसिंहो मे दृशौ पातु सोमसूर्याग्निलोचनः स्मृतिं मे पातु नृहरिर्मुनिवर्यस्तुतिप्रियः नासं मे सिंहनासस्तो मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्याधिपः पातु नृसिंहो रसनां मम वक्त्रं पात्पिन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नृसिंहः पातु मे कण्ठं स्कन्धौ भूभरान्तकृत दिव्यास्त्रशोभितभुजो नृसिंहः पातु मे भुजौ करौ मे देववरदो नृसिंहः पातु सर्वतः हृदयं योगिसाध्यश्च निवासं पातु मे हरिः मध्यं पातु हिरण्याक्ष वक्ष्यः कुक्षिविदारणः नाभिं मे पातु नृहरिः श्वानाभिब्रह्मसंस्तुतः ब्रह्माण्डकोटयः कट्यां यस्यासौ पातु मे कटिं गुह्यं मे पातु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपदृक् ओरो मनोभवः पातु जानुनी नररूपधृक् जङ्घे पातु धराभार हर्ता योऽसौ नृकेसरी सुरराज्यप्रदः पातु पादौ मे नृहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुषः पातु मे सर्वशस्तनुं महोग्रह पूर्वतः पातु महावीराग्रजोऽग्नितः महाविष्णुर्दक्षिणे तु महाज्वालस्तु नैरृतौ पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नृसिंहः पातु वायव्यां सौम्यां भीषणविग्रहः ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु मृत्योर्मृत्युर्नृकेशरी जले रक्षतु वाराहः स्थले रक्षतु वामनः अटव्यां नारसिंहश्च सर्वतः पातु केशवः इदं नृसिंहकवचं प्रह्लादमुखमण्डितं भक्तिमान् यः पठेन्नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुर्जायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोत्यसंशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष्य दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृश्चिकोरगशम्भूत विशापहरणं परं ब्रह्मराक्षसयक्षाणां दूरोत्सारणकारणं भूर्जे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्मसिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं स्वमेव जलं भयेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा यः पठेन्नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 पठेत् शुद्धात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धिः प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं विन्यसेद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु दत्तं वीर्यभिमन्त्रे च प्राशयेद्यो नरो मन्त्रं नृसिंहध्यानमाचरेत् तस्य रोगाः प्रणश्यन्ति ये च स्युः कुक्षिसम्भवाः किमत्र बहुनोक्तेन नृसिंहसदृशो भवेत् मनसा चिन्तितं यत्तु स तच्चाप्नोत्यसंशयम् श्रीऋणमोचन्मङ्गलस्तोत्रम् मङ्गलो भूमिपुत्रश्च ऋणहर्ता धनप्रदः स्थिरासनो महाकायः सर्वकामविरोधकः लोहितो लोहिताक्षश्च सामगानां कृपाकरः धरात्मजः कुजो भौमो भूतिदो भूमिनन्दनः अङ्गारको यमश्चैव सर्वरोगापहारकः वृष्टेः कर्तापहर्ता च सर्वकामफलप्रदः एतानि कुजनामानि नित्यं यः श्रद्धया पठेत् ऋणं न जायते तस्य धनं शीघ्रमवाप्नुयात् धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्त्यसमप्रभं
कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं स्तोत्रमङ्गारकस्येतत् पठनीयं सदा नृभिः न तेषां भौमजापीडा स्वल्पापि भवति क्वचित् अङ्गारकमहाभाग भगवन् भक्तवत्सल त्वां नमामि ममाशेष मृणमाशो विनाशयः ऋणरोगादिदारिद्र्यं ये चान्ये चापमृत्यवः भयक्लेशमनस्तापार्णश्यन्तो मम सर्वदा अतिवक्रदुराराभोगमुक्तजितात्मनः तुष्टो ददासि साम्राज्यं रुष्टो हरसि तत्क्षणात् विरञ्चे शक्रविष्णूनां मनुष्याणां तु का कथा तेन त्वं सर्वसत्त्वेन गृहराजो महाबलः पुत्रान् देहि धनं देहि त्वामस्मि शरणं गतः ऋणदारिद्र्यदुःखेन शत्रूणां च भयात्ततः एभिर्द्वादशभिः श्लोकैर्यः स्तौते च धरासुतं महतीं श्रियमाप्नोति ह्यपरो धनदो युवा।